अॼु तुंहिंजो असां मांस खाई छॾींदासीं। बारूद जी दम पईंदी, बारूद जी अचाई थी वालीड़े औरतन के मथे ता बदबू लॻंदियूं। मुझे बचाए, ये तो जान निकले मुझे सच्ची सच्चाएगा। खाली खाली मौत सां कराईंदासीं, मौत सां। जंग जो ऐलान कयां थो। तव्हांजे कमाल जो सवाल कंदो जो असां वॾेरनि जो मौत आहे, मौत। जिते ज़ालिम ज़ुल्म कंदो आहे ऐं मज़लूमनि खां दर्द जी दाह निकिरंदी आहे, उते हथ में ही हथियार इंसाफ़ जे लाइ। हे ज़ख्मी शेर पहुचंदो आहे, हे ज़ख्मी शेर।